सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन देश भारत चीन के पछुआ के बन गेला सबला बेसी आबादी वाला देश। अपन देश के आबादी हो गेल 1,42,86,00,000। कर्नाटक विधानसभा चुनाव लेल भाजपा के मोदी और शाह त कांग्रेस के खड़गे और राहुल रहतन स्टार प्रचारक। आज ग्लोबल बौद्धिज्म में शामिल होतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। गंगा के तराई इलाका में ड्रोन से शाइस्ता के हो रहल है तलाशी। एनएचआरसी बिहार में दारू पी के मरे वालन के आदमी लेल देलक है नोटिस। प्रदेश के 17 जिला में चल रहल है भीषण लू। राजधानी पटना के तापमान 43.5 डिग्री पहुंच गेलक और वहां एक तरह से अघोषित कर्फ्यू लागू हो गेलक। रोड हो गेलक खाली। नक्सली सभे 2 दिवसीय बिहार झारखंड बंद के कैलन है ऐलान। झारखंड के पूर्व इंजीनियर वीरेंद्र कुमार राव के 39 करोड़ के संपत्ति जब्त कर लेवल गए। उत्तराखंड में झमाझम बारिश के साथ गिरल है ओला। उत्तर कोरिया अपन पहला सैन्य जासूसी उपग्रह एकदम से तैयार कर लेलक है। नेपाली राष्ट्रपति रामचंद्र पौडेल दिल्ली एम्स में भर्ती है। सूडान हिंसा में अबले 270 आदमी के जान चल गेलक। न्यूयॉर्क में पार्किंग वाला इमारत गिर गेलक। आदमी के तलाश जारी। यमन में आर्थिक मदद के दौरान मचल भगदड़ में 78 आदमी के है मौत के खबर। डियाज बैनाल क्यूबा के राष्ट्रपति बनावल गेलन। गया जी पहुंचल भारत गौरव ट्रेन। पर्यटक सभे बोधगया, राजगीर और नालंदा के करतन सैर। डुमरिया प्रखंड स्थित कस्तूरबा गांधी आवासीय बालिका विद्यालय मैगरा में सब्जी में गिरल मछली खाए से 40 गो छात्रा बीमार हो गया। गया स्टेशन पर जल्दिए लगावल जाए 10 गो वाटर कूलर। गोपाल लाल महतो के मनावल गेल दोसर का पुण्य तिथि। ई अवसर पर मगही साहित्य संगम के तरफ से हास्य कवि के अग्निहोत्री के दिल गेल गोपाल लाल महतो सम्मान 2023। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Lucknow super giants Rajasthan Royals के 10 रन से हरा दिलक। सुदीरमन कप के अगुवाई करतन भारत के तरफ से प्रणय और सिंधु। आईसीसी टी20 रैंकिंग में सूर्य कुमार यादव नंबर 1 पर। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।